दिटे क भिया, आपण छचाबर जकोण तेलुगु स्कूलेमा जाताणी अम्मा नाना केलाग, ओडी इंग्लिश मीडियमा जाताणी मम्मी डॅडी केलाग। आपण गोरेर सिलेबस कसेन रेर छेनी कनी दे भिया देको तो, आपण याडीन याडी काचा कताणी केन, भियान भिया काचा केनी दे, बुक्कु भी लखमेलो छ। म आपणो गोर बंजारा जातेना, म हात जोडन, सेंदुन म कांई पूछरो छु कतो। आपणो न बेसमेंट नी रतो बिल्डिंग बांधेन वेनी। जेती आपणो बेसमेंट कांई छे, भाषा असल पण लिपि छे। तू साइंटिस्ट छी, एवढी काम कना करे छी, घरेमा भोजाई रीस नीस करे नी का? रीस करे नी, तमार भोजाई मन फुल सपोर्ट कररी छ। अखंड भारतमेमा गोर बंजारा वाळ से वेते। तम पाकिस्तान देगो। अब आपणो तेलुगु स्टेटेमा आपणो बंजारा सेंदु एक जाग मेलता 10-15 करोड़ रस। अब सपोर्ट मलरीच का भिया, कुणी कांई केरेच का आपण वाळ? आपणो वाळ म ई बुक्कु कन्ना रिलीज कीदो छु गो। सेन राम राम, जय सेवालाल। म छु तमार सुज्जाबाई। तम देखरेचो KBN Banjara TV. आजन आपण KBN Banjara TV न एक खास भिया आयाच। उ भिया कुण कतो डॉक्टर नेनावत राजेंद्र नायक भिया। भिया एक घणो मोटो साइंटिस्ट छ, गोरेर वेस तो डगरगी छ, गोरेर बोलीन भी भूल जारे छ, मार जाते सारू कांई तोई करनू कताणी केन। भिया 1 तरगती ती 5 तरगती लगा आपण गोरेर सिलेबस भी तयार करनाको छ। अजी कांई कतो तेलुगु डिक्शनरी दिटेचा, इंग्लिश डिक्शनरी दिटेचा, आपण गोरेर भी डिक्शनरी रेणु केन गोरेर डिक्शनरी भी करमेलो छ। तो से म कांई कू, अब भिया बगल छ, भिया ती भी वाते करन मालम करला चालो। भिया राम राम, जय सेवालाल। राम राम बाई, जय सेवालाल। वार छी का भिया? वार छु बाई। भिया, तू साइंटिस्ट नी भिया? पण तो गोरेर लिपि लखणू केन कु केन लागी? बाई, आपणो सेंदो मालम, आपणो गोरे वाळो ना खाली वाते करेर एकच छ। लकेर छेई ती। जेती लकेर छेई जेती, आपणो लिपि छेई जेती, आपणो हिस्टरी रेद, कल्चर रेद, ट्रेडिशन रेद, आपणो बोल, चाल, वेस, कांई तो रेद, वो कत्ती समोर लके गोंदे, आपण होटो परन देखतो, आपणो चरित्र कसको कांई छेई ती। जेती ये आलोचना ती म कन्नाती को आलोचना कररो छु, आपणो गोरेन खाली वाते एकच छ, लिपि छेई ती, हैंकरन आलोचना छ। जना ओर ऊपर रिसर्च कीदो छु म। आपणो गोरेन खाली वाते एकच छ, लिपि कांई करेन छेई ती। लिपि कांई करेन छेई करेन ओर ऊपर टोटल स्टडी कीदो छु म, रिसर्च कीदो जेर पछ मन कांई मालम वीस कतो, आपणो गोरे वाळ एक इंडो आर्यन्स केरो आता। इंडो आर्यन्स कतो, आपणो हिंदी वाळ रेद, मराठी वाळ रेद, गुजराती वाळ रेद, राजस्थानी रेद, मारवाड़ी रेद। एस्से कांई कतो, आपणो सेन मालम बाई। आपणो गोरेना खाली वाते करेर एकच छ, लकेर छेई ती केरो आता। लकेर छेई जेती आपणो हिस्टरी रेद, आपणो कल्चर, ट्रेडिशन, बोल, चाल, वेस, कांई तो रेद, कत्ती आपणो ना डॉक्युमेंटेशन वी कोनती, कतो कत्ती लके कोनती, लिपि छेई जेती। जेती आपणो बोल रेद, चाल रेद, इसे आपण भूल जारे छा। के आंग जारी कोनती। ई मार माइंडेमा छ केरो आता। असल आपणो ना खाली वाते एकच छ, लिपि छेई ती। दूसर भाषा उंदे देखो तो उंदुर वाते छ, लिपि छ, उंदुर चरित्र, tradition, history, festivals प्रतिदी छ। आपणो मात्रम छेई ती। कांई करेन छेई ती करन ओर ऊपर म स्टडी कीदो छु, रिसर्च कीदो छु। रिसर्च कीदो जेर पछ मन कांई मालम वीस कतो, చాలా చాలా కొత్త విషయాలు मालम वीस मन। आपणोर भाषा कजको एक इंडो आर्यन भाषा केरो आता। इंडो आर्यन भाषा कतो हिंदी रेद, मराठी रेद, गुजराती रेद, मारवाड़ी, राजस्थानी, एस्से Indo Aryan languages कच केरो आता। कतो कांई भिया Indo? Indo Aryans कतो आपण से एक जागे ती आमले छा केरो आता। कतो आर्यन कजको एक ये जाति केरो आता। इंडियामा छ जको एक जाति केरो आता। आपण से एक भाईपणा दाखल। अब एक तेलुगु, कन्नडा दो एकच लँग्वेज केरो, एक लँग्वेज येती आयस केरो, तेलुगु, कन्नडा। अत दूसर दूसर रहते, दोइन लिपि भी देखो तो एकच दाखल रच। ओर दाखल आपण भी ये हिंदी, मराठी, गुजराती, राजस्थानी, मारवाड़ी, कुण कुण छ जको, एसे आपणोर भाईपणा केरो आता। ओंदुर भाषा, आपणोर भाषा, दोई ऑलमोस्ट एकच, एंदुन सिस्टर लँग्वेजेस कच, कतो भाईपणा दाखल केरो आता। ई आपणोर बॅकग्राउंड। ओसे कांई करे, ओंदु सेंदुन लिपि छ फरन। आपणोन लिपि छेई ती। जना म कांई कीदो छु, ओंदुन लिपि छ, आपणोन छेई ती। आपणोर भाषा कांई को से एकच। ओंदुर लिपिनच आपण अडॉप्ट करले तो समोर जावच नी, वो आपणोर भाईपणा छ। कतो ओंदुमा अब संस्कृतम रेद, हिंदी रेद, गुजराती रेद, मराठी रेद, कांई तो रेद, ये लैंग्वेजेन सेंदुन देवनागरी लिपि कजको छ। ई देवनागरी लिपि कतेती आईच कतो ब्राह्मी लिपि ती, गुप्त लिपि ती आईच केरो था। और पछी देवनागरी लिपि, नगरी लिपि केतानी है भी सेपरेट एम लीच केरो था। अब गुजराती वाला देख तो नगरी लिपिन अडॉप्ट करम लेच केरो था। वो यूज कररे छ। अब हापण मिगता इंडो आर्यन्स से देवनागरी लिपिन यूज कररे। हापण एकच कत्तिको ओन भूल गे छा। मार स्ट्रांग बिलीफ, मार नम्मकम कांई कतो हापण गोरेवाळ भी आंग देवनागरी लिपिन वाड़म लेच, इस्तेमाल करम लेच। उ कत्तिको डिस्कनेक्ट वेगीच केरो था। कांकरें कतो हापण गोरेवाळ जना बिजनेस करते थे, ट्रेडिंग करते थे, एक जागे ती दूसर जागे फरते थे केरो था। वो फरते फरते वो एक जाग सेटल वेगेच। कांकरें सेटल वेगेच कतो ये ब्रिटिशर्स कन्ना आयेस को येंदुर ऊपर होटो गेच हापण गोरेवाळ। वो गे जना वो criminal tribal act केतानी वो मेलेच। वो एक्ट मेलेर साथ कांई वीच कतो, ये गोरेवाळ कत्ती दकावतो, ओंद बाळम मारनाक एणो कन ऑर्डर मेलेच। ये बार दकावतो बाळम मारनाकच है केतानी, हापण गोरेवाळ कांई किदेच कतो, कत्त कत्त फॉरेस्ट, जंगल कच्च को होड़ी डगरिगेच। होत जातानी जागेर जत तांडा दाकल बांधलेतानी होत रेगेच। जन्नाती हापण गोरेवाळ एजुकेशन छेती, एकिन एक भळेर छेती, कांई छेती। जना हई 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 वेतानी कन्ना फ्रीडम आईच को हापणना, ओर पच्च धायसी कुणस स्टेटे मा कुणस गाम छ को होत सेटल वेगेच। सेटल वेगी जनाती ओंदुर local language influence start वेगीच केरो था। जनाती हापणो लैंग्वेज अजी डाइल्यूट वेती गीच केरो था। वो हई जातु जातु कांई वीच, हापणूर लिपि बगल मेलना कतो, हापणो वाते भी से मोत्तम डगर जातानी लोकल लैंग्वेज कुणस छ को वो सीकल दे। अब आंध्रा तेलंगाना मा देखो तो तेलुगु सीकल दे। कर्नाटका मा देखो तो कन्नड़ा सीकल दे। हापणो बोलस डगर जारीच। अब एंडेंजर्ड कैटेगरी मा छ। एस्से मा माइंडे मा हालेतानी हापणो एक लिपि रेणो, हापणोर बोल, चाल, चरित्र, हिस्टरी प्रतिदी हापण डॉक्यूमेंट करनो है केतानी म लिपि लखोचु भाई। अन ओती पाटु खाली लिपि एक लखतो समोर वेनी। हापणो छचारून अजी आंग, हापणो पीढ़ी अजी आंग ले जाणो कतो वो सिलेबस भी रेणो, पाठ्यांशम रेणो है केतानी प्राइमरी एजुकेशन सारू, प्राथमिक विद्या सारू, नर्सरी ती फिफ्थ क्लास येतानी म सिलेबस भी लखोचु छचारू सारू। वो एक। अन स्पोकन लैंग्वेज। अब सेन मालम रच, आपण इंग्लिश मा देखे छा, English spoken language करन। हाँ, यो आपण गोरेर स्पोकन लैंग्वेज भी लखोचु। तो अब तम 1 तरगति ती 5 तरगति लगा सिलेबस किदेनी भिया। कतो अब नर्सरी ती रच नी बुक। तो कू रच भिया इस, कतो कू सिकावचो तम? हाँ, किम कतो भाई, अब सडनली आपण मेलरे कोनती, आपण एक रेफरेंस ये दाखल लखेचा। अब सवार गवर्नमेंट एक कमिटी फॉर्म किदीच केला। अब गवर्नमेंट एक रेफरेंस करवा, ओके, हाई लखेचो के, एर दाखल लखणो के, तमार बोल चाल ई के, तमार लिपि ई के, हाई करन वो एक कमिटी फॉर्म करतानी, सवार गवर्नमेंटच इंट्रोडक्शन करच। वील वतो हापणोन भी वो कमिटी मा हालतानी ई करच। वो हापणो गोरेवाळोन ई लिपि मेलतो, छचारून सिकाणो कतो, हापणो वाळ भी ई सीकलेन आंग रेडीगा रेणो। अब ई देवनागरी लिपि ऑलरेडी हिंदी केन आवजे ना ऑलरेडी टच मा छ। वो ईजीगा इम्प्लीमेंट करेचा करवात। कोनी भिया, अब मन एक डाउट काई कतो, अब मामूलगा आपण nursery, LKG, UKG देखाचा, वर्णमाला रच, काकुड़ताले रच, आपण गोरेर बोली मा काई रच? कतो तम काई कू तयार किदेचो? म लकम लोचु बाई, हापणो ठाई बुक छ, वो बुक दकालोचु म तमुन। बाई, फर्स्ट ई बुक दकाला, वर्णमाला कजना, इदे 7th page मा छ। दीटे क भिया, भिया एक साइंटिस्ट वेताणी इते आपण गोरेर बोलीर इदे बुक तयार करमेलोच, देखा एमा काई काई लकमेलोच को भिया, एकणा दिकाळ भिया। दकालोचु बाई, इदे ई हापणोर बुक, इदे की तम पूछरे ते कन काई वर्णमाला इस्से, इदे ईज करवात। कॉन्सोनेंट्स, वोवेल्स वस्से इंग्लिश मा रच कन काई, आपण एना स्वर, व्यंजन है करन काचा, इदे ईज हापणोर अक्षराल करवात। ये देखेन हिंदी करन केला चाल पण, ये देवनागरी लिपि बाई, ये देवनागरी लिपि ना संस्कृतम, तमुन मालम कन काई संस्कृतम, हिंदी, गुजराती, मराठी, मारवाड़ी, राजस्थानी, वस्से ई देवनागरी लिपि ना एनज यूज कररेच। ये एकज कोनी, प्रपंचमेमा, जगतेमा 120 लैंग्वेजेस, कतो 120 लैंग्वेज वाळा ई वर्णमाला यूज कररेच करवात, ईज अक्षरमाला। एनज यूज कररेच, अजी केणो कतो, येती, मतलब आपण देखम लेचा गनी काई, आ कतो अम्मा, हाँ? आ कतो आ ऊ, हई करन रच कनी काई। हई आपणो गोरेमा लकमलो छ। इदे देखो, आ कतो आचार करन लकमलो छु म। आ कतो आदमी हई करन। हई एक एक अक्षरमा काई काई छ जको वस्से लकतो आयो छु म। ये बुकमा प्रतिदी छ भाई। मेनली आपणो छचारू सारू, आपणो काई तो रेद, अक्षरमेती स्टार्ट वच केरो आता। म छचारू सारू जी लको छु। छचार छी कतो वो अजी आंग ले जावच केरो आता। हई ई बुक सारे वंदु छचारू सारू लकमलो छु। सेपरेट एक syllabus book B लकरे छा। अजी त्वरलो ओन रिलीज करे छा, spoken language B छ, एक डिक्शनरी बी छ। हई आपणर बुक लकेर परंपरा आपण हई कंटिन्यू करू करा छा। दिटे क भिया, आपण छचा बर जकोण तेलुगु स्कूलेमा जाताणी अम्मा नाना केलाग, ओडी इंग्लिश मीडियममा जाताणी मम्मी डॅडी केलाग। आपण गोरेर सिलेबस कसेन रेर छेनी कनी दे भिया देखो तो, आपण याडीन याडी काचा कताणी केन भियान भिया काचा केनी दे बुक बी लकमेलो छ। जल्दी जी सारी आपणोन स्कूलेमा बी आयवाळ छ, 5 तरगती लगा ई सिलेबस बी जल्दी आयवाळ छ। भिया तू केलद जकोण वेजाव तो मात्रम आपण गोरेर बोलीन बचाडो जकोण घनता तोन मळच भिया। ठीक छ भिया, भिया तार वळख पचानी पूछी कोनी भिया, म बुकमा पड़गी। हावे बाई। बाई मार गुंडाला तांडो, गुंडाला तांडा कतो जोन्नगिरी एरगुडी ढाई छ, तुग्गली मंडलमेमा आवछ। गुत्तीती एक 10 किलोमीटर दूरमेमा, आपण सेवागढ़ कच्छगो, सेवागढ़ेती ढाई छ एक 10-15 किलोमीटर दूरमेमा रो छु म। म गुंडाल तांडेती छु, मार याडी बाप खेतारी काम करछ। मराडी मराप हमुन सदवाय छ, जेती हम ये स्थायीमा छा। अन म गुत्तीमा सदवो जको म। सामले काय रे भिया, भिया कत हुयो जको मालम क? आपण सेवालाल बापू हुयो जकोण सेवागढ़ेरो भिया छ। सेवालाल बापू आपण जातेन जगायो, आपण जाते सारू कतराई को सेवा कीदो। आजेन भिया तोन सेवालाल बापू मेलोच काय को भिया, आपण गोरेर बोलीन बचाडे सारू। हावे बाई। भिया, अजी काय सदवो भिया तू? अजी बाई म आता कतो 10th intermediate वेजाव देर पछ EAMCET exam लखो छु। EAMCETमा मन एग्रीकल्चरमा फिशरी साइन्स करन आयच। म वत नेल्लूरेमा 4 वर्ष सदवो छु, bachelor of fishery science केताणे। ओर पछ फरन PG कीदो छु म, post graduation, Master of Fishery Science केताणे, कर्नाटक मैंगलोरेती म PG कीदो छु। ओर पछ म ARS करन एग्जाम रच, agriculture research service केताणे, वो एग्जाम लखताणे म साइंटिस्टगा जॉइन वो छु बाई। ओर पछ जॉइन वो जेर पछ, जॉब करता करता PhD कीदो छु म। मुंबई CIFE, Central Institute of Fisheries Educationमा PhD कीदो छु बाई म। भिया, ठीक छ भिया, साइंटिस्ट कतो काय काम करेची भिया तू? म अब साइंटिस्ट कतो बाई, आपण मामूल काय केला छा, खाली सॅटेलाइट पर होपरच करे कोनी, आपण काय कनिबेटे रेदा। कोत्तदी कतो न्यू विषयम काई तो रेदा, ओन कनिबेटे जेन साइंटिस्ट काचा। कतो आपण खाली साइंटिस्ट करन कोनी, कतराको आदमी प्रयोगम करू करच, ओसे साइंटिस्ट हेट लेका। म अताणी एग्रीकल्चरमा, फिशरी साइंसमा साइंटिस्ट, म फिशरीज कतो marine fisheries, aquaculture हई करन रच। हावे, माळी। माळी संबंधिंची scientist, aquaculture, marine science हई करन रच कनी काय, होमा साइंटिस्ट होपर रिसर्च करू छु। भिया। हावे बाई। ठीक छ भिया। कतरा वरस लागे भिया तोन ई बुक लकेन? एक दाड़ेर काम कोनी बाई, मन कन्ना तो माइंडेमा छको। मन कन्नाती कतो म फर्स्ट तांडेमा, आपण कन्ना तो रेदा तांडेमाच पेदा वेमले छा। आपणोर तांडेर वाते सिकाचा आपण पेदा वजेर पछ। ओर पछ स्कूलेन जामाचा फर्स्ट क्लासेती। म स्कूलेन जावजे वरकू आपण गोरेर वाते एकच मालम मन्ना। कन्ना स्कूलेन गोजको तेलुगु स्टार्ट वेच। मन तेलुगु सीकेर भारी कष्टम वेरीती। जना मन काय लागतीती कतो आपण वातेमाच टीचिंग रिव तो आच रेती नी, सीकेन आच रेती, फरन फर्स्टती अज्जेक लँग्वेज सीकणु करन कष्टम वेरीती केरो आता। ओर पछ किमको एका तेलुगु सीकल दे। फरान ओर पछ इंग्लिश आय, फरान अज्जेक लँग्वेज। प्रतिसारी कुणसको एक लँग्वेज आरीच। हई कोनी जी आपण मदर टंगेमाच आपण एज्युकेशन रतो आच रच, सदवेन आच रच, अर्थम करलेन आच रच, हई केताणी मन जन्नातीच माइंडेमा वेती। मन कन्ना चनेक मोट वेताणी चनेक सदवल दे जेर पछेती, जन्नाती म चनेक चनेक रिसर्च स्टार्ट कीदो छु ये रूम पर। आपण कांकरेन लिपि छेई करन। आज फाइनली आपण बुक लखताणी पब्लिश कीदे छा बाई। भिया, ठीक छ भिया, पछ गवर्नमेंट लगा जान दिकाळो छी भिया ई? ई गवर्नमेंटेन अजी दकाळे कोनती बाई। आपण कालज बुक रिलीज कीदे छा ये ना। कांकरेन कतो गवर्नमेंट ढाई फर्स्ट कांकरेन गे कोनती कतो, फर्स्ट आपण कसको एक ग्राउंड वर्क करनु के रात। फर्स्ट आपण काई काई छ जको एक रेफरेंस, एक बेस स्टडी कसको रेणु। काई छेनी जे आपण उंदु ढाई जाव तो, तमार काई छे तेनी किम रिकॉग्नाइज करनु कर पूछछ। जे सारू आपण बेसिक इन्फॉर्मेशन काई छ जको, उसे पब्लिश करनु, डॉक्यूमेंटेशन करनु। एसे ले जाताणी आपण गवर्नमेंटे मुंडाक देखताणी, इदे हमार ई भाषा, इदे ई हमार लिपि, ई हमार चरित्र, इदे हमार ई वेश भाषा, ई कैसे हमार छ, इदे एन रिकॉग्नाइज करनो तम, ऑफिशियल गा रिकॉग्नाइज करताने तम हमार भाषान इम्पोर्टेंस देणो, एन एक प्राइमरी एजुकेशनेमा इम्प्लीमेंट करनो करन आपण पूछेन वच। जेसारू हम फर्स्ट काई काई पॉसिबिलिटी छ जको ग्राउंड वर्क उसे करजेर पच पूछनो करन जारे छा बाई, त्वरलो पूछा छा। कतो अब आपण गोरेर बोलीन इंग्लिश एंड हिंदी दोई सायम, कतो दोई लैंग्वेज वाड़तानी तो गोरेर बोली तयार कीदो। आपण म काई कीदो छु कतो, अब ई बुक आंग जाणो कतो, आपणो national language, international language दोई रेणो केरो आता। जेती म हिंदी इंक्लूड करमलो छु चनेकेमा, इंग्लिश बी छ। कतो दूसर देख जेन बी अर्थम वेणो। म तेलुगुमा लको छु केला, आपणो तेलुगु स्टेटे वाळा एकच देखच। एतच रे जावची, आपण काई लके जको। नेशनल लेवलेमा, इंटरनेशनल लेवलेमा जाणो कतो इंग्लिश, हिंदी टच बी रेणो। म ये बुकमा लकमलो जको से, आपणो गोरेर वात छ आणि इंग्लिश छ। ई देवनागरी लिपि छ जेती हिंदी वाळ सदवताई अर्थम वच। सही भिया। हाँ? आणि इंग्लिश बी लकमलो छ, ओर मीनिंग काई, आपणो गोरेर वातेमा कत, कतो वेर, कतो आपणो गोरेर वात बी छ एमा, आणि इंग्लिश बी छ। सो इंटरनेशनल लेवलेमा कत्ती डॉक्युमेंटेशन, गोरे वाळ कूण, वंदुर काई छ कतो, ई इंटरनेशनल लेवलेमा ये बुक काम दस बाई। भिया, एमा आपण हिस्ट्री बी लकमेलो छी भिया? एमा म हिस्ट्री लको कोनती बाई। काई करन कतो छचारू सारू केताने, आपणो लिपि काई छ। हाँ? ओर लिपि अब आपण फर्स्ट क्लासेती फिफ्थ क्लासेतानी छचारून आ, अम्मा, ఒకటి, రెండు किम छ को, हैं, ओर दाखल आ कतो काई, आ कतो आचार, आ कतो आदमी, हैं, एक एक अक्षरमेन काई आवछ। अन आपणोर एक, दी, तीन, चार, पाँच, छो, ओसे लकमलो छो। हैं, छचारून मेनली यूज वजन कतो, आपण अब लिपि लकरे छा काबट्टी, फर्स्ट ती लकणो, एक बेसिक एती लकणो करन लको छु। अब हिस्ट्री कतो ओसे मस्त आदमी लकम लेछ, म पच लको छु। मार first primary focus काई, आपणो लैंग्वेज अन लिपि रेणो करन लिपि लको छु। ओर पच नेक्स्ट बुकमा सिलेबस लकरो छु, प्राथमिक विद्या अन स्पोकन लैंग्वेज अन एक डिक्शनरी, हैं बेसिक रिक्वायरमेंट काई छ को आपणो गोरे जाते सारू, ओसे लकरो छु। भविष्यतमा आपणो गोरेर हिस्ट्री, आपणोर एक ट्रेडिशन काई छ, आपणो कल्चर काई छ, आपणो बोल चाल, ओसे अजी भविष्यतमा लको छु बाई। भिया, घण घण धन्यवाद भिया, घणो अच्छो आलोचना छ ता, हाँ। सोच भारी मोट छ। हाँ बाई। ठीक छ भिया, तोन कुणी हेल्प कीदे का भिया? अब आपणमा बी एक एक वाते आपणून हरदे रेनी, आपण तेलुगुमा, अब हिंदी, सेमा भळन चालू कराचा काई? आपण गोरेमा केन काई कच को, कनाई बी हनु डाउट I जना कुण हेल्प कीदो तोन? म बाई, मेनली केणु कतो 99% म ज बेजाताने, कतो म तांडे पैदा वोजनाती म तांडेमा छु। तांडेर कल्चर, बोल चाल, आपणो फेस्टिवल्स किम कराचा, मैरिज किम, आपण खेतारीमार वाते, से प्रतिदी मन आंगेती चन्नेक टच छ, माइंडेमा छ। चन्नेक एक दी डाउट रजको, हमार बंधुवुलेन रेदा, याडी बापेन रेदा, ओनु पूछन लकमलो छु। ई बुक लको जना बाई, आपणोर काई कतो म जना कोजी म, आपणोर एक Indo Aryan language, Indo Aryan लैंग्वेजेमा संस्कृतम छ, हिंदी छ, मराठी, गुजराती, राजस्थानी, मारवाड़ी से छ कनी काई, ओसे Indo Aryan languages. ई बुक लको जना म, ये पाँच छो लैंग्वेज कुणस को, ओनु सेंदुन रेफरेंस लेल दो छु म। म ई बुक लकरो जना, ई आपणो गोरेमा ई वात कच। हैं कतो संस्कृतमा काई कच ना, हिंदीमा काई कच ना, गुजरातीमा काई कच, मराठीमा काई कच, करन ओंदुती रेफरेंस लेल दो छु। हाँ, हाँ। काई करेन कतो, अब आपणोर वाते डाइल्यूट वेगी छ। कतराको वर्षेती आपणो बोले पर चालरी छ। तेलुगु इफेक्ट रेदा, कन्नड़ा रेदा, हिंदी इफेक्ट वेगी छ। जेती आपणो लैंग्वेज डाइल्यूट वेगी छ। कतो आपणोर लैंग्वेज ओरिजिनल के कोनी के हैं केतानी क्रॉस चेक करे सारू म ये लैंग्वेज सेंदुन रेफरेंस कीदो छु। संस्कृत, गुजराती, मराठी, राजस्थानी, हिंदी, एंदु सेंदुती क्रॉस चेक कीदो छु। कतो एनन ओन कतरा ई छ, ध्वनिमा रेदा, वाते करेमा रेदा, वो शब्दम किम छ हैं केतानी, वो लैंग्वेज सेंदुती क्रॉस चेक करन म लको छु बाई। भिया, ठीक छ भिया, कनाई काई इब्बंदी पड़ो क भिया? वेला लागी का एन लके? वेला कतो बाई, लकेन मन इब्बंदी काई छेती, कतो पदाले, शब्दम करन कच केरो आता। आपणो हिंदीमा रेदा, संस्कृतमा, आपण पदम काचा, तेलुगुमा तो, एन हिंदीमा, संस्कृतमा शब्द कच। ये शब्दमेन काई कच। अब आपण काई रच, इंग्लिशेमा मालम, आपण गोरेर वात्या काई कच, गोरेर वात्या मालम रच, इंग्लिशेमा काई कच। एक एक, कोन्नी टिपिकल वर्ड्स रच केरो आता। ओंदु इंग्लिशेमा बी केर वेनी केरो आता। अब आपण तेलुगु वाते कराचा केला, इंग्लिशेमा काई केणु कतो आलोचना कराचा। ओन सूटेबल वर्ड लाबेनी आपणोन। वो जागा आपण चन्नेक डिफिकल्ट लागेस, पण लकेमा मन काई इब्बंदी कोनी बाई। भिया, कतरा दाड़ लागे भिया? लकेन काई मन चन्नेक टाइम लागेच बाई, कत येर पर रिसर्च करेन भारी टाइम लागेच मन। लकेन काई म गिजको वरस स्टार्ट कीदो छु, लकनाको छु, ओर पछ चनेक डिजाइन करेन, ओन चनेक DTP work करेन, ओंदुन लैंग्वेज आयनी तो। व तेलुगु रतो टक टक देखन लकनाका, इंग्लिश रतो टक टक देखन लकनाका। ई गोर भाषा, ओंद गोरेर वाते आयनी, अन गोर लिपि ई फर्स्ट टाइम लकरेच, ओंदुन आयनी। ओ अलाइनमेंट करेन, ओन डिजाइन करेन, चनेक टाइम लागेच। ओन म ढाई रेतानी प्रति वर्डेन, यानी ई हाई करनो, हाई करनो करन, म प्रतिदी ढाई रेतानी करायच बाई, ओन चनेक टाइम लागेच। ठीक छ भिया, अब आपण जातेन, आपण लिपिन प्रोटेक्ट करनु कतो, एन कु करनु केलेरे छो भिया तम? देख बाई, अब एक तेलुगु वाळेन कजको एक तेलुगु स्टेट छ, कन्नडा वाळोन कन्नडा स्टेट छ, हिंदी वाळोन, गुजराती वाळोन, मराठी वाळोन, सेंदो एक सेपरेट छ। ये स्टेट से किम फॉर्म वीच कतो लैंग्वेजे पर फॉर्म वीच। अजी दूसर क्राइटेरिया काई छेई, वो लैंग्वेजेन बेस कर लेतानी स्टेट से डिवाइड वेच। दुरदृष्टवशात आपण काई वीच कतो गोरे वाळ through out India छ। से इंडिया सारी फैल गेच। आपणो एक जाग कजको छेई। आपणो एक जाग कजको रीवतो, आपणो न एक हिस्टरी, एक कल्चर, एक ट्रेडिशन, आपणो बोलचाल, एक प्रोटेक्शन रेती केराद। आपण through out India छा जेती, आपणोर कजको एक छेई, ई मारो केर एक छेई। कत तेलुगु मारो तो तेलुगु इफेक्ट, कन्नडा मारो तो कन्नडा इफेक्ट, हिंदी मारो तो हिंदी इफेक्ट। जेती आपणोर इस्से डगर जारेच। जेती हम गवर्नमेंटेन काई पूछणु केलेरे छा कतो, आपणो एक जाग, कतो आपणो हिस्टरी प्रोटेक्शने सारू, एक कल्चर प्रोटेक्शने सारू, आपणो ट्रेडिशन बंचाड़े सारू, येंदु सेंदु सारू, आपणो एक जाग कजको रतो, आपणो एसे प्रोटेक्शन करले छा केराद। कतो आपणो ना एक जाग गवर्नमेंट एक अलॉटमेंट करतो, ओत आपणो ट्रेडिशन कल्चर प्रोटेक्शने सारू, सांस्कृतिक कार्यक्रमाल करे सारू, एक नॉर्थ इंडिया न साउथ इंडिया मध्यमा कत्ती 1 लक्ष हेक्टारलको है जाग दतो गवर्नमेंट, ओ 1 लक्ष हेक्टारल जाग देताणी, ओत गवर्नमेंट सारी डेवलप करताणी, आपणो गोरेन काई काई चाणुको, एक सांस्कृतिक कार्यक्रमाल करे सारू, एक म्यूजियम मेले सारू, आपणो टेम्पल्स गो सेवालालेर रेद, जगदांबा याडीर मेले सारू, कल्याण मंडपम रेद, आपणो मैरिज सिस्टम रेद, नितकान सांस्कृतिक कार्यक्रमाल करे सारू, सेमिनार्स, वर्कशॉप्स, ओ मेले सारू, अन तमार सरीक सिंगर्स रेद, ओंदुन एक जाग दे सारू, अन ई प्रतिदी एक सेलिब्रेशन करे सारू, आपणो एक जाग कजको रेणो। कत्त लेणो केलेरे छो भिया, कत्त देणो केरे छो गवर्नमेंट? बाई, आपणो ना अब साउथे मा देना तो नॉर्थे वाळोन डिफिकल्ट जावच, नॉर्थे मा कत्तीको देना तो साउथे वाळोन डिफिकल्ट जावच। जेती मध्य भारत देशमे मा, आपणो न महाराष्ट्र, तेलंगाणा मा बॉर्डरे मा कत्ती गवर्नमेंट जाग रचगन काय, 1 लक्ष हेक्टारल देताणी, अन ओन सारी गवर्नमेंट सारी डेवलप करताणी, ओन रोड रेद, ड्रेनेज सिस्टम रेद, करेंट रेद, प्रतिदी फैसिलिटी देताणी, डेवलप करताणी, आपणो न मिनिमम फीस को काई को एकाद ले लेताणी, अन कतो लीज अमाउंट, एक 90 इयर्स लीज एम बाद देताणी, own government union territory केताणी, ओन अनाउंसमेंट करनो। खाली गच्च जाग देना कतो कुण कजको आताणी आपणोन फरन डिस्टर्ब करच। है कोनी जी एक प्रोटेक्शने सारू यूनियन टेरिटरी केताणी गवर्नमेंट डिक्लेयर करनो। एक यूनियन टेरिटरी रतो, आपणो सेंट्रल गवर्नमेंटेती सपोर्ट रच, आपणो सवार विद्या, उद्योगम रेद, वैद्यम रेद, काई तो रेद। आपणो गोर जात आंग जाणो कतो सेंट्रल गवर्नमेंटेती फुल सपोर्ट रच। जे सारू आपणो एक separate union territory केताणी डिक्लेयर करताणी गवर्नमेंट एक जाग दतो, आपणो बोल, चाल, वेस, इतिहास, आपणो पीढ़ी ताणु आंग ले जायच बाई। भिया, बस कतो तम गवर्नमेंटे कन जाताणी न अब पूछेवाळ छो। हावे, हावे बाई। कतो अब बुक भी सेम जनाच का भिया? बुक आपण रिलीज करनाके छा, बुक्स रिलीज वेते जाव करच, step by step, आपण एक दाड़ गवर्नमेंटेन मन एसे एकणा चाणो कतो वेनी। काई करे कतो ओंदुर बजट प्रकारम करते जावच। फर्स्ट काई चाणो आपणो लिपि रिकॉग्नाइजेशन करनो। अन आपणो प्राथमिक विद्या मा गोरेर एक सब्जेक्ट रेणो, एट्थ शेड्यूल मा इंक्लूड करनो। ओर पर step by step आपणो न कति जाग देताणी, आपणो गोरेवाळुन सेंदुन एक जाग, कतो आपणो तमुन मालम, आपणो गोरेवाळुन कति जाव दे तम बंजारा छो हेंगस। बंजारा कतो काई, मामूलगा तो वन वंजारा कच, वंजारा, वंजारा कतो वनमे मा फरेवाळ केराद, वन वंजारा कच। नॉर्थ इंडिया मा वा कजको अक्षरम वंदुन बोलेर आयनी, वो वा हसेर बा केव करच, जेती वन बंजारा केव करच, कतो आपणो गोरेवाळ कज्जात फरज करन। जेती आपणो गवर्नमेंट एक जाग दतो, आपणो नोमॅडिक कल्चर येती एक सेटल्ड कल्चर कसको आवच कतो, एवढी होवडी फरेवाळ छे एक जाग आता आणि सेटल वच केरो आता। जेती हम गवर्नमेंटेन रिक्वेस्ट करेचा, फ्यूचरेमा कंपल्सरी गवर्नमेंट एक जाग देणु जको तप्पेनी, आपणो गवर्नमेंट दच करना नम्मकम छ, हम पूछाचा बाई। भिया, घण घण धन्यवाद भिया, घणो अच्छो छो। सोच तो घण मोट छ तमार। हाँ, अजी कुणी हेल्प कररेच का भिया तोन? तू एकलो जारो का भिया, एवढा काम करणो कतो कतराई को आदमीर हात भळणो। हावे बाई, आपण एकच आदमी करणो कतो वेनी। अब ई बुक लकेर कतो मार हातेमा म एकलो छु। कतरा को बुक लकतो जाव करो छु। मार मेन फोकस कतो काई बाई कतो, आपणो प्रति चोटा आपण तनक अंतो इंतो उद्योगम करेचा, विद्या छ, प्रतिदी छ। मेनली आपणोन लॅक्युना काई छ कतो, लिपि छेई। आपणो लिपि छेई काबट्टी ओर उंपर फोकस करणो, कारण फर्स्ट लिपि लखो छु म। मन कन्नाई कतो बाई, नानक्या परेती फर्स्ट बेसिक काई छेनी, म फर्स्ट बेसिक येतीज आलोचना करो छु। आपण कन्नाई तो रेदा बेस येतीज आलोचना करणो। आपणोन बेसमेंट नी रेतो बिल्डिंग बांधेन वेनी। जेती आपणो बेसमेंट काई छेणो, भाषा चल पण लिपि छे। जेती लिपि पर काम करो। भिया, घण आदमी आस पहिला भी लखमेलेच केलो छु, रास आदमी लखमेलेच नी भिया। हावे बाई। रास आदमी लखेच, वो सोंतंगा लखेच, ओंदुर ओन लिपि लखेच केरो आता। हाई लखतो काई वच कतो, एक आधारम छेनी जिम, जेर जको, कुण जको, ओंदुर वो लिपि लखते जावतो, ओन सवार कोई आइडेंटिफाई करेनी। लखेच, लखेच पण ओन कोई आइडेंटिफाई कीदे कोनते। काई करेन कतो, ओंदुन एक बेसमेंट छेई। हाँ, आपण कन्ना रेदा एक लैंग्वेज रेतो, ओर उंपर थरो रिसर्च करणो। थरो रिसर्च करे जेर पच्चस आपण काई तो केन वच केरो आता। अब तमुन कोचु म। ई आपणो लैंग्वेज कतो एक Indo Aryan language. Indo Aryans कुण कुण छ जको से देवनागरी लिपि यूज करेचा। आपण भी ऊज लिपि यूज करेचा। अब मै लखेचा, म कुणसको एखाद लिपि लखनाकू छु। सवार कुण आन सीकच, म एकलो सीकूचु वना। दूसरा आदमी आन सीकच के बाई? अब तम छो, तम ऑलरेडी तेलुगु को, हिंदी को, इंग्लिश सीकमले छो। अब म दूसर लैंग्वेज लखन तमुन दूतो तम सीको छो नी। तमुन अवसरम छेई ते। अब दूसरे वाला भी कोई आंग आयनी। आपणो बैकग्राउंड काई छ? Already Indo Aryan languages छ, इंडो आर्यन भाषा छ, देवनागरी छ। ऊज आपण आज अडॉप्ट करेचा। जे सारू दूसर मै केलतो तो आपण कोई अजी लखणु काई को, दूसर लिपि लखणु काई को केलतो तो। उससे काई अवसरम छे केताणी, म एर उपर स्टडी करताणी, देवनागरी लिपिन स्वीकार कीदो छु बाई। सही बात छ भिया, अब कोत्तगा अजी अक्षराल कनपेटे केलो, वेला वे जाव। ऑलरेडी हिंदी, इंग्लिश तो सेन आवच, जल्दी सीक जावच। अजी कोई कोर कोर भी सीकेर अवकाशम रच। गवर्नमेंट एन सैंक्शन भी कर सकच। हावे बाई। अब ई लिपि अजी आंग ले जाणु कतो, अब म कोजिम syllabus, spoken language, dictionary एसे लखरेचा। म एकलो लखतो वेनी तो बाई। काई करे कतो आपणोर कतरा को चरित्र छ, आपणो ट्रेडिशन छ, कल्चर छ, कतरा को सिस्टम छ आपणोर। म एकलो लखणु कतो मार जीवितम सारी पुरवेनी ओन। जे सारू हम काई करेचा कतो, एक NGO मेलरेचा। Non government organisation केताणी एक सोसाइटी दाखल मेलरेचा। ई NGO हम नेशनल लेवलेमा को, इंटरनेशनल लेवलेमा को मेलनु करन ऑलरेडी प्रणालिका करेचा, एर उपर वर्कआउट करेचा। मोस्टली इंटरनेशनल लेवलेमा मेलनु करन केलदेचा। काई करेन कतो, आपणो गोरेवाळ, बंजारावाळ, इंडियामा एकज कोनी। तम देखतो, अखंड भारतमेमा गोर बंजारावाळ से वेते। तम पाकिस्तान देखो, अफगानिस्तान देखो, यूरोप कंट्रीसेमा रेदा, रोमा बंजारा देखो, अब एमा, सिक्कुलेमा आपण बंजारा छ, सिख बंजारा है केताणी, कतरा को वर्गाल छ, एसे बंजारा छ, ओसे कति डॉक्यूमेंट वी कोनती, आपण छ जको knowledge, limited knowledge छ, कतरा को जाग छ, क्रोरसेमा छ आपणो बंजारावाळ। ये बंजारावाळ सेन एक जाग मेलतो, आपणो तेलुगु स्टेट अति मोटो छ। हाँ भैया। अब आपणो तेलुगु स्टेटेमा कतरा को 10-12 क्रोर पॉपुलेशन छ। आपणो बंजारा सेन एक जाग मेलतो 10-15 क्रोर रच। हाँ, हैंच। अत्रा आदमी रक ओंदुर सेंदुर लखणु कतो मार एकलेती वेनी। जेती हम काई करेचा कतो, मार दाखल कुण कुण लिटरेसी पर कुण कुण काम करेच को, कल्चर पर कुण कुण काम करेच को, ओंदुर सेंदुर भेळताणी एक NGO, international NGO मेलरेचा हम। हाई मेलतो काई वच कतो, इंटरनेशनल वाइडगा काम करेन वच। कतो केन केन इंटरेस्ट छ जको, इंडिया वाळा, बाहर कुण छ जको, एसे भळताणी काम करतो, अजी आपणो चरित्र रेदा, ट्रेडिशन रेदा, कल्चर रेदा, आपणो फेस्टिवल्स काई काई छ जको, प्रतिदी लकेन काम दच। हमार main primary focus काई कतो, आपणो लैंग्वेज, आपणो लिपि, हाँ, डॉक्यूमेंटेशन, एर उपर फोकस करणु करन केलदेचा बाई। भिया। हावे। ठीक छ भिया, जल्दीच करेवाळ छो। हावे बाई। भिया, अब सपोर्ट मळरीच का भिया, कुणी काई केरेच का आपण वाळ? आपणो वाला म ई बुक कन्ना रिलीज किदो छु को, जन्नाती मना केणु कतो प्रति अर्धा घंटान, घंटान एक आदमी फोन कररे छ। तम आचो लकेचो कलागो, अब्बे वरकु आपणोन लिपि छेती, तम आचो काम किदेचो, मंची आलोचनाती तम लिपि लकेचो, अजी काई कररेचो तम, तमार फ्यूचर प्लान काई है करन कतराको आदमी पूछरे छ मना। अन वो काई केरे छ, तम आंग जाओ, हम तम सपोर्ट कराचा, तमन कत हेल्प चेणु कतो, हवत हेल्प कराचा है करन कतराको आदमी सपोर्ट कररे छ बाई। ते आंग आरे छ। हावे। भिया, घण घण खुशीर वात छ भिया। हावे बाई। भिया, ठीक छ भिया, वाया वेगोच का भिया ता? हा, हावे बाई, वाया वेगीच। वाया वेगोच का? हा। तू साइंटिस्ट छी, एवढी काम कन्ना करे छी, घरेमा भोजाई रीस मीस करेनी का? रीस करेनी, तमार भोजाई मन फुल सपोर्ट कररी छ। हा, तम आपणो गोरे सारू काम कररे छो तम, तम करो है केतानी मन सपोर्ट करछ। भिया। हावे। भोजाई सदव मेलीस का? हा, सदव मेलीस बाई। छ छाबर भिया? छचार, दी छचार छ बाई। बाबू थर्ड क्लास छ, पापा फर्स्ट क्लास सदरे छ। हा। ठीक छ भिया। याडी बा? याडी बाप खेतारी काम कररे छ बाई, वो तांडे माज रछ। ओंदन मालम का भिया, कोची का हनु गोरे लिपि लखरो छ? कोचु बाई, ओंदन मालम। हमार याडी बाप रेद, हमार बंधुవులు रेद, हमार फ्रेंड्स, कोलीग्स, कतराको आदमी से सपोर्ट कररे छ। म रिलीज कररो जनाती, अजी फोन करेरो, कंग्रेचुलेशंस करेरो, सपोर्ट करेरो, मालम छ जको, मालम छेनी जको, ई बुक केर केर ढांगे जको, एमा नंबर छ जेती मन फोन करन पूछेरो, ए बुक गुरिंची पूछेरो, ओंदन काई डाउट रते पूछरे छ, अजी ओंदर सलहाल सजेशंस भी देरे छ, तम हई करो, हई करो, अजी आंग जाओ, हई करन, फुल सपोर्ट कररे छ बाई मन्ना। भिया, ठीक छ भिया। भिया, येन ऑनलाइनेमा भी काई मळच का बुक? हावे बाई, ये बुकन हम कालेज रिलीज किदे छा जेती, हम अमेजॉन सरीका ऑनलाइन एसे छ तो बाई, ओंदुमा सेंदुमा हम मेलरे छा बाई, केन कुण चाणु जको ऑर्डर केतानी मोल लेले छा। ठीक छ भिया, घणो आचो काम कररो छी भिया, गोर बंजारा लिपिन लखनाको छी, जल्दीज गवर्नमेंटेती भी अब सैंक्शन करायवाळो छी तू। हाँ, स्कूलेमा भी जल्दी आयवाळ छ, प्राइमरी स्कूलेमा। आपण जातेवाळन काई केणु केलेरो छी भिया? म आपणो गोर बंजारा जातेन, म हात जोड़न, हाँ, सेंदुन म काई पूछरो छु कतो, अब से भाषा आंग जारी छ। आपणो भाषा एकज आज एंडेंजर्डेमा छ। काई करेन कतो, आपणो कजको एक लिपि छेनी, से भाषाउन लिपि छे दे। आज आपण लिपि लखे छा। जेती आपणो गोरेवाळ से, आपणो भाषा सीको, आपणो गोर भाषा सीको। आज आपणो लिपि छ, लिपि भी सीको, देवनागरी लिपि, तमुन सेंदुन आवछ, केन केन हिंदी से आवछ, तमुन सेंदुन देवनागरी लिपि कजको एक टच छ। जेती तम आपणो गोर भाषा सीको, गोरेर लिपि सीको, आपणो गोरेर बोल, चाल, वेस आंग ले जाओ, सीखतानी तमार छचारुन, छचारुन सेंदुन सिखाओ, अन तम सीखतानी अजी चार आदमीन सीखो केतानी, तम आपणोर कल्चर, ट्रेडिशनेन तम से भळतानी आंग ले जाणु केतानी, म तमुन सेंदुन हात जोड़न पूछरो छु म। घण घण धन्यवाद भिया। एक साइंटिस्ट वेतानी घरेमा गोंडनी बाल बच्चाती अत्रा बिजी रेतानी भी जाते सारू कायको करनु, आपण जातेर बोलीन बचाड़नु केन आजेन गोरेर लिपि लखो छी। तोन मेरामा याडी सेवालाल बापूर आशीष रेणु, गवर्नमेंट भी एन जल्दीज ओके करनु केन केलेरी छु, जल्दी हम से बुकलेन सदवाचा भिया। सामळेनी बाई भियावो, आपण डॉक्टर राजेंद्र नायक भिया, एक मोटो साइंटिस्ट वेतानी भी घरेमा अत्रा बिजी रेतानी भी, आपण जाते सारू, आपण गोरेर बोलीन बचाणु, आपण गोरेर वेसेन भूलगेचा, गोरेर धाटीन भूलगेचा, तो आपण गोरेर बोलीन भी भूल जारेचा केतानी केन नर्सरीती लेतानी 5 तरगती लगा प्राथमिक विद्या सिलेबस भी भिया तयार करनाको छ, भिया डिक्शनरी भी लखमेलो छ। अब जल्दीज आपण सेर स्कूलेमा भी आयवाळ छ, तम से भी अमेजॉनेमा जल्दी बुक अवेलेबल वेवाळ छ, तम से भी लेणु, तमार छचाबरुन सदवाणु, तम भी सदवणु, आपण बोलीन बचाणु केन तमनुन सेंदुन हात जोड़न विनती कररी छु। जल्दी अजेक इंटरव्यूती जल्दी तमार मुंडांग आवचु। सेन राम राम, जय सेवालाल।